हमारा यूट्यूब चैनल में सब लोग के बहुत बहुत स्वागत बा। हमारा के रउआ लोग सपोर्ट कैनी है कि बहुत जल्दी 50 आदमी पूर गए कि हम सब लोग के नाम बताई जे हमारा के सपोर्ट रउआ लोग कैले बानी, हम नाम बताई, लेकिन अभी हम आज हम नाम ना बता पावो तनी कि हम काल बताएम काल के वीडियो में। जे छोट बा सब लोग के हे माता रानी उ सब लोग के खुश माता रानी राखी, उन लोग के मनोकामना पूर्ण करी। जे बर बानी सब लोग के हम प्रणाम करतानी, धन्यवाद। और हमारा के सपोर्ट करी लोग, हमारे वीडियो देखत रही, हमरा के सपोर्ट करत रही, लाइक सब्सक्राइब करी। जी हमरा के ना कैले बानी सब्सक्राइब लाइक कमेंट हमरा के करी लोग। सब लोग से हमरा प्यार अपन दी लोग, प्रणाम। हमरा वालों के एगो हम गीत गा के सुनावतनी, हमनी के कुल देवी के गीत गावाला बंदी माई के, तो रउआ लोग के गा के सुनावतनी कि रउआ लोग के कुल देवी के अपन गीत गाए। कि हमनी कन पहले कुले देवी के रउआ लोग के कहतनी पहले कुल देवी के अपना पूजा करिए के तब कहीं भी पूजा करिएला करे लोग, तो सब कुछ अच्छा होखेला। कहवा से आवेला अजन बाजन अवरो सजन लोग, कहवा से आवेली बंदिया माई हाथ में कलश लेके, पूर्वा से आवेला अजन बाजन अवरो सजन लोग, पूर्वा से आवेला अजन बाजन अवरो सजन लोग। मंदिर में से आवली बंदिया माई हाथ में कलश ले, मंदिर में से आवली बंदिया माई हाथ में कलश लिहले, कहवा बैठबो में अजन बाजन अवरो सजन लोग, कहवा बैठबो बंदिया माई हाथ में कलश लिहले, दुआरा बैठबो में अजन बाजन अवरो सजन लोग, देवता घर में बैठबो बंदिया माई हाथ में कलश लिहले, देवता घर में बैठबो गौरा माई हाथ में कलश लिहले। जौन हमरा से गलती भइली तौना के हम क्षमा मांगतनी। हमार पूरा वीडियो रउआ लोग देख, आधा देर मत करके छोड़। सब्सक्राइब कमेंट कर लाइक कर मत भूलाए, तनी हमरो के ध्यान दी।